नमस्ते प्रणाम सभी भोजपुरी श्रोता के फिर से एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी खेसारी लाल यानी हिट मशीन के एगो गाना आइल बा। जौन गाना हो मूवी के गॉड फादर के मूवी के गाना आ गइल भाई लोग। काफी बेजोड़ गाना बा भाई लोग। तो भाई लोग ये गाना आ गइल बा टीम्स भोजपुरी म्यूजिक पर। जौन एल्बम के नाम बा चाल नवाबी। बहुत ही जबरदस्त गॉड फादर के मूवी के गाना आइल बा। बहुत ही भाई लोग जबरदस्त बा। तो ये गाना के एक बार सुना देता नहीं तोहरा लोग इनके बीच में। बाटे शुक्रिया हो तहरा नजार के जी देखेला। अगर भाई लोग ये गाना तोहरा लोग इनके यूट्यूब पर सर्च कैला पर नहीं खेबावत तो हम कहे खाती बानी हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ये गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकत रहो भाई लोग। अगर खेसारी लाल हिट मशीन के अगर फैन बड़ा लो तो हमारा वीडियो के एगो लाइक कर लो, प्यारा सा कमेंट कर लो और अपना छोट भाई के भी फुल सपोर्ट कर लो भाई लोग। तो भाई लोग कमेंट बॉक्स में बताओ लो तू लो हमारा वीडियो कहाँ से देखता रहो। तो भाई लोग हम तोहरा लोग से बता देता नहीं हम अपना वीडियो में नया नया गाना का अपडेट लेके आवत रहे नहीं और तोहरा लोग से बतावत रहे नहीं। तो भाई लोग अपना छोट भाई के ऐसा ही सपोर्ट करते रहो और हमारे चैनल पर नए वालो तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लो। तो भाई लोग ये गाना का हम पूरा डिटेल्स बता देता नहीं। ये गाना आइल बा टीम्स म्यूजिक भोजपुरी पर जौन एल्बम के नाम बा चाल नवाबी। ये गाना गईले बड़ा खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह। ये गाना हो फिल्म के गॉड फादर मूवी के ये गाना हो। जौन गाना के म्यूजिक दिले बानी कृष्णा बेदर्दी और ये गाना के लिखले बानी कृष्णा बेदर्दी और ये में काम कैले बाड़ी यामिनी सिंह। तो भाई लोग जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर में नारायण निराला आप सबके छोट भाई। तो भाई लोग फिर मिलम अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।